कि भाई हरिद्वार चाहे मात वैष्णो, कि हरिद्वार चाहे मात वैष्णो पेट पकड़ लोटे हों, पर मात पिता के चरणों आगे तो सब तीरथ छोटे हों। कि जो इनका अपमान करे, जो मात पिता का अपमान करे तो उनके दिन खोटे हों, और जो मात पिता का सम्मान करे तो बंदे सदा दूर टोटे हों। कि भाई लक्ष्मी पूजे धन मिले, लक्ष्मी को पूजेंगे तो धन मिलेगा, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं होता। कहते हैं कि पैसा आज के समय में सब कुछ है, लेकिन सज्जनों, पैसा भी सब कुछ नहीं है। कि भाई लक्ष्मी पूजे धन मिले और गुरु को पूजे ज्ञान, माँ बाप को पूजे सब मिले तो बंदे हो जाता कल्याण। कि दरवाजे जिस दिन काल की सवारी आएगी, ना धन दौलत की भरी काम अलमारी आएगी, ही ना बेटा काम आएगा, ना तेरी नारी काम आएगी। आइए, एक बहुत ही सुंदर भजन आपके बीच में सुनने सुनाने का। आइए, मेरे बड़े बुजुर्गों का भजन लिखा हुआ, हरियाणा के सूर्य कवि पंडित दादा लक्ष्मी चंद जी का। आइए, भजन छोटा है, लेकिन कई बातें ऐसी होती हैं कि बड़े पैराग्राफ में कुछ नहीं मिलता, लेकिन दो लाइनों में इतना कुछ मिल जाता है कि सारी किताब में नहीं मिल पाता। आइए, क्या बता दिया और क्या लिख दिया। आइए। हाँ। ओ रे काया का रंग रूप देख के, तू बंदे मत ना करे गुमान। और ढल जागी जवानी तेरी ओस के समान, ढल जागी जवानी तेरी ओस के समान। ऐ काया का रंग रूप देख के, काया का रंग रूप देख के मत ना कर गुमान, ढल जागी जवानी तेरी ओस के समान, ढल जागी जवानी तेरी। जान, और ढल जागी जवानी तेरी ओस के समान। मिलेगा उतना जितना तेरे कर्म किस्मत में लिखा है, मिलेगा वैसा जैसा तू करके आया है और जैसा तू कर रहा है। जैसा करके आया वो तू भोग रहा है, और जैसा करेगा वैसा तू भोगेगा और भोगना पड़ेगा। राजी ते राजी, ना तो गैर राजी। वो जी, तू कितनी लंबी बड़ी बड़ी बातें बना ले, मेरा इतना खेत है, इतनी जमीन है, इतने फ्लैट हैं, इतने कमरे हैं, इतने नौकर हैं, इतने गाड़ी है, इतने बंगले हैं, ये कुछ काम आने वाले नहीं। आइए, दूसरी कली में ये बता दिया। मत ना रे बांध इतनी सेखी, पति ने छोड़ दे, कर ले नेकी। मत ना बांध इतनी सेखी, पति ने छोड़ दे, कर ले नेकी। मत ना रे बांध इतनी रे सेखी, पति ने छोड़ दे, कर ले नेकी। और बात अच्छी लगे, ताली बजा देना। घणे दिनां ना चाल दी देखी, घणे दिनां ना चाल दी देखी, धोखे की दुकान। ढल जागी जवानी तेरी ओस के समान, ढल जागी जवानी तेरी ओस के समान। बहुत अच्छे। और 100 रुपए पहले और 100 रुपए और 200 रुपए भाई धर्मवीर जी गांव काकरोला से 200 रुपए देकर के पार्टी का सम्मान कर रहे हैं। और 500 रुपए आदरणीय बड़े भाई आज के कार्यक्रम को जो लाइव रिकॉर्ड कर रहे एनडीजे कैसेट कंपनी के प्रोड्यूसर भाई राजकुमार जुनेजा जी 500 रुपए देकर के इस भजन पर पार्टी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए भाई के लिए, जोरदार तालियां। और बता दिया कि मत ना बांधे तू ज्यादा सेखी, और बदी ने छोड़ दे बंदे कर ले नेकी। कि घणे दिनां ना चालती देखी धोखे की दुकान, और ढल जागी जवानी तेरी ओस के समान। और तीसरी कली में बता दिया कि ये रंग रूप ये चार दिन का है, ये रंग रूप चार दिन का है, सदा किसे पे ना रहा और ना रहने वाला, सदा किसे की ना चाली और ना चलने वाली। कुछ दिन चाल्या करे, चाहे अच्छा कर लो चाहे बुरा कर लो। अच्छा करेगा तो थोड़ा लंबा समय रह जाएगा और बुरा करेगा तो थोड़ा सा समय रहेगा। आइए, क्या बता दिया तीसरी कली भला। कैसे? ओह! सदा रे किसे की कोन्या रे चाली, चेहरे की झड़ जागी लाली। सदा रे किसे की कोन्या रे चाली, ओ चेहरे की झड़ जागी लाली। सदा रे किसे की कोन्या रे चाली, चेहरे की झड़ जागी लाली। एक इशारा होते खाली, एक इशारा होते बताया कि सदा किसे की कोन्या चाली और चेहरे की झड़ जागी लाली, कि बंदे एक इशारा होते खाली, यो करना पड़े मकान और ढल जागी जवानी तेरी ओस के समान। चौथी और आखिरी कली में दादा ने बड़ा अच्छा समझाया, बड़ी अच्छी बात लिखी। आइए क्या लिखी, सुनेंगे चौथी बात में। गुरु रे मान सिंह गुरु रे मान सिंह पाठ पढ़ावे, शिष्य लक्ष्मी चंद ध्यान लगावे। गुरु रे मान सिंह पाठ पढ़ावे, शिष्य लक्ष्मी चंद ध्यान लगावे। गुरु रे मान सिंह पाठ